बरगढ़ कप सिरप नहीं आसुथिबा बेले जबत करिछि पुलिस। एही घटना रे 3 जन को गिरफ्त करा जायछि। सेमाने हेले राजीव नगर रो बबुल बेहेरा, मिर्धापाली रो स्वाधीन अदाबरिया एवं माधियापाली रो सचिकांत सुना। तांकठारु 1200 बोतल कप सिरप, चालन हेउथिबा एक मैक्स पिकअप गाड़ी, नगद 1,72,500 टंका एवं 5टी मोबाइल जबत करा जायछि। टाउन थाना रे एक सांबादिक सम्मेलन आयोजन करी कहिसेंती एसडीपीओ प्रदीप साहू। हमर टाउन थाना रो पेट्रोलिंग टीम सेतिरे हमर सुचिस्मिता जेना आउ टाउन थाना रो अलगा स्टाफ माने पेट्रोलिंग करिया बेले गोटे इनफॉरमेशन आसिला कि कप सिरप ट्रांजैक्शन होउची। एटा खबरटा पाइलारु से माने आईएससी को देला इंटीमेशन एवं आईएससी इंटीमेशन देला परे एसपी को निर्देश क्रमे आमे तांको कहलु कि जानतु से जगह रे चेक करिया पई तांको पठा हला गोटे टीम करिकरे से टीम चेक कले हमर चेक गेट पड़ा बाईपास रोड पाखापाखि से माने जो स्पेसिफिकेशन आम पाखे इनफॉरमेशन थिला कि गोटे बोलेरो गाड़ी रे कप सिरप विंसलेक्स कप सिरप जाउछ बोले गोटे खबर थिला। तो सेटा जाई चेक करथिला। चेक कला से गाड़ी भी मिलिथिला। से गाड़ी रे प्राय केते 10 कार्टून कप सिरप थिला और विंसलेक्स रो कप सिरप थिला विथ कोडेन मिक्स्ड कप सिरप थिला। ताको जतले से संक्रांत कागज पत्र मगा हितला से देई पे नथला इलीगल ट्रेड थिला। सेतिरे 3 जण अक्यूज सेटा को करूथिले। से स्पॉट रे से माने थिले तांको धरा आइछि। से स्पॉट रो तो सेउडा को सीज करा आइछि। तांको पाखरु मध्ये एई जो ट्रांजैक्शन पई तांको पाखरु हमें से घटनास्थल 1,72,000 टंका मध्ये तांको सीज हेइछि। सेतिरे ता संगे गोटे बोलेरो पिकअप गाड़ी आ मोबाइल फोन 5टा ये सब मध्य ये जो ट्रांजैक्शन सीज हेइछि एवं से माने आज अरेस्ट हेइछन एवं तांको कोर्ट रे पुट अप कराइ। एसडीपीओ को सूचना अनुसार मंगलवार सकाळे लक्ष्मीजोर थानार पुलिस टीम सहर रे पेट्रोलिंग करुथिबा बेले बलांगीर बाईपास निकटस्थ चेक गेट पड़ारे एक गाड़ी रे कप सिरप रहिथिबा खबर पाइथिले। एसपी को निर्देश क्रमे तुरंत सही टीम घटनास्थल रे चढ़ाऊ करथिले। सेठारे एक मैक्स पिकअप गाड़ी रे कप सिरप रहिथिबा देखिबाकू पाइथिले। चालानकारी माने पुलिस को चकमा देबाकू कप सिरप उपरे परिबा कार्टून और जरीपाल ढांकीथिले। तेबे पुलिस सेमानकू धरी पचरा उचरा करिबारु बरगढ़ कप सिरप ने आसुथिबा कहिथिले। एही घटना रे मास्टरमाइंड बबुल बेहेरा होइथिबा बेले से बलांगीर सहरर लोईसिहा एवं बरगढ़ जिलार पद्मपुर, गाईसिलेट, विजयपुर, बरपाली अंचल रे कप सिरप चालान करिथाय। जबत होइतिबा कप सिरप रा अनुमानिक मूल्य 4 लाख टंका ऊर्ध्वरु हेबो बोली पुलिस तरफरु सूचना मिलिछि। सेमानकू गिरफ्त करी कोर्ट चालान करा जायथिबा जଣା पड़िछि। बलांगीर गुप्तेश्वर पृष्टिंग रिपोर्ट, खबर ओडिशा।